स्वातंत्र्य सैनिकांनी जो लढो उभारलो त्या लढ्याविषयी हे नाटक आसा आणि हे नाटक येता त्या 8 डिसेंबराक सांजेच्या 7 वरांचेर सांखळी रवींद्र भवनाचेर जावपाचें आसा। म्हाका इतलेंच सांगूनशें दिसता की हे नाटक आतांच्या प्रत्येक युवा पिढीन पळोवपाक जाय, जेणे करून त्या काळार जे कितें जाल्लें आणि ज्या पद्धतीन ह्या स्वातंत्र्य सैनिकांनी ह्या लढ्यान भाग घेतलो आणि आयज जे आमी मुक्त जीवन जगतात ते त्या टायमार तेंच्यांनी दिलेले बलिदान म्हणपाक हरकत ना, ते खरंच कितपत योग्य आसा अयोग्य आसा हे जर तुमकां पळोवपाचें आसा जाल्यार येता त्या 8 तारखेक सांजे 7 वरांचेर सांखळे रवींद्र भवनाचेर तुळशी पत्र हे माझेच मित्र संजीव बर्वे सर हेंच्यांनी बरयल्लें नाटक आसा। तेन्ना तुमी सगळ्यांनी येवचें अशें एज अ डिरेक्टर म्हणून म्हाका दिसता। येत्या 8 तारखेला नगरगाव पंचायतीचे आमचे 70तले जे कलाकार आहेत त्यांचं तुळशीपत्र हे नाटक होणार आहे। यामध्ये गोवा स्वातंत्र्याविषयी बरीचशी माहिती आणि गोवा स्वातंत्र्य होण्यासाठी किती हालअपेष्टा काढलेल्या आहेत, कसा गोवा स्वातंत्र्य झाला ह्याच्यावरती हे नाटक उभारलेलं आहे। ते नाटक बघण्यासाठी तुम्ही सगळ्या कलाकारांनी, सगळ्या ग्रामस्थांनी आणि सगळ्या लोकांनी अवश्य यावं आणि हे नाटक आवर्जून पाहावं अशी मी तुम्हाला नम्र विनंती करते। हा गोवा स्वतंत्र होण्यासाठी जसा लोकांनी खूप हालअपेष्टा त्रास काढलेले आहेत याची जाणीव ह्या तरुण पिढीने ठेवणं गरजेचं आहे। हांवें तुळशीपत्र ह्या नाटकाचें लेखन केलां। एक्चुली ह्या नाटका बद्दल थोडेशें तुमकां सांगता। सादारण 1.5 वर्सां पयलीं हो विशय म्हाज्या तकलेंत येयल्लो, कारण 70 तालुक्यांतसून आमच्या गोवा मुक्ती खातीर अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी आपलें योगदान दिलां आणि ताची खंयची तरी एक याद म्हणून कितें तरी एक बरोवन असो एक अनुभव आसचो म्हणून हें नाटक लिखाण हांवें केलें। तातूंतली मेन गजाल म्हणजे ही की आमच्या बर्वे घराण्यांत आमचो एक पूर्वपुरूश शिवराम बापू बर्वे हाणें आमच्या गोंया खातीर बलिदान म्हणण्या पेक्षा तेणें आपलें व्हडलें योगदान दिल्लें आणि ताच्या नंतर तो घरा येतकूच तेंची परिस्थिती कशी जाली हेचो थोडीशी माहिती म्हाज्या बुजुर्गांनी म्हाका दिल्ली।